अरे आज म्हारा भोले बाबा भांग घणी पीदी ओ। ए आज म्हारा भोले बाबा भांग घणी पीदी ओ। ए भांग रा नशा में बाबो परणवा ने आयो गो। ए भांग रा नशा में बाबो परणवा ने आयो गो। हे आज म्हारे, अरे आज म्हारे, अरे आज म्हारे शंकर बाबा भांग घणी पीदी ओ। बोले दूधेश्वर महादेव की जय हो। ए जोनिया नी लायो बाबो, मोंडिया नी लायो वो। देखिए, मैंने कहा ये भजन मैंने माता बहनों के लिए गाया है, क्योंकि माता बहनों ने भजन ठा भाई तो म्हारा हाथे आप भी गाओला। तो सभी माताएं बहनें एक लाइन मेरे साथ में गाएंगी। अरे जोनिया नी लायो बाबो, मोंडिया नी लायो। भक्ति करवा में कोई शर्म री बात नी है। अतरी हारी माताएं बहनें बैठी है और बावसियों रा भजन गावणा है। कोई ब्याव रा गीत गावा रो केवे तो पूरो गाम गजवे है। और बावसी रा भजन किया वजे यूं घूंघटा ताण की करा ली। सभी लोगों ने निवेदन करूंला, एक लाइन शंकर भगवान रे नाम रे गा लोला तो आपको भी बेड़ो पार वे जाएला। सभी लोग गाएं। जोनिया नी लायो बाबो, मोंडिया नी लायो वो। भूतवाड़ी टोळी बाबो परणवा ने आयो। ए आज म्हारा भोले बाबा भांग घणी पीदी ओ। बोले दूधेश्वर महादेव की जय। हर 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 महादेव। ए हाँ, ए मकोड़ा नी लायो बाबो, पताशा नी लायो वो। माताएं बहनों ने गा लिया, अब हमारे भाइयों को, हमारे वडील बुजुर्ग जो बैठा पोतिया वाला, मैं निवेदन करूं, आज तो देखिए संख्या माता बहनों री ज्यादा है और बागोड़ा में शंकर भगवान री मैं गाई ने प्रस्तुति दे रही हूँ। थोड़ो बहुत आप लोग भी गा लो तो मने लागेला कि हाँ, सभी लोग बिल्कुल भजन में हमज में आवे रियो है। ए मकोड़ा नी लायो बाबो, पताशा नी लायो वो। ए अटे बावजी बैठा है, वणों रा ई कानों में नी हुणीजे। हैं? अतरी भव्य थी भव्य प्राण प्रतिष्ठा महोत्सव और अणमें आपो बिल्कुल यूं लागे जाणे 4-5 दिन थी रोटी नी खादी ने यूं आवाज आवे रियो है। मैं निवेदन करतूं, मैं तो बागोड़ा में पहली बार आई हूँ, ठीक है, मैं तो माइक में गावे रिया हूँ, लेकिन आप अतरा हांग भेळा वेने गाओला तो आवाज कम नी पड़ेला, वा पक्की बात है। मैं निवेदन करती हूँ, बिल्कुल आपरो आशीर्वाद मने मिल जावेला, सभी लोग गाएगा। आज म्हारा भोले बाबा भांग घणी पीदी ओ। एक टाबरिया रो आवाज आवे रियो है। देखिए, भक्ति माताएं बहनें से सीखिए, माताएं बहनें कितना सुर में गाती है। माताएं बहनें घर में भी चिल्लाती है ना तो पांच गलियों तक आवाज सुनाई देती है। माताएं बहनें, आज मारा भोले बाबा भोंग घणी पीधी ओ। भोंग रा नशा बाबा परणवा ने आयो वो। बोले दुधेश्वर महादेव की। वरियो नी लायो बाबो, पड़ला नी लायो वो। ए वरियो नी लायो बाबो, पड़ला नी लायो वो। ए फाटोड़े, अरे फाटोड़े चितरे बाबो परणवा ने आयो वो। देखिए, मूं विचारती थी कि कोई नाच क्यों नी रिया है। मने यूं के बागोड़ा में कोई रिवाज नी वेला भजनों में नाचवा रो, लेकिन बावसा रा भजन में अगर नाच ने आनंद नी लो नी, तो कलाकारों ने भी आनंद नी आवे। ठीक है ना बाबजी? मारे तो जोग भारती जी नाच नाच ने गाए, अणो ने देखिन मोने अतरो आनंद आवे। तो मैं निवेदन करती हूँ, एक बार भगत रे वास्ते जोरदार ताली बजा दीजिए सभी लोग। ए वरियो नी लायो बाबो, पड़ला नी लायो वो। ए फाटोड़े चितरे बाबो परणवा ने आयो वो। ए आज मारे, आज मारे, आज मारे शंकर बाबा भोंग घणी पीधी ओ। मारो सांवरियो गिरधारी, बनूं बजरंग बेटा धारी। मारो सांवरियो बनवारी, बनूं बजरंग बेटा धारी।